अब मारे छोरान म कू समजाऊं, ई गोरमाटी गौरव भाषा दिनी का साजरा कररे छा? मारे बाल बच्चान म कू कळाऊं क गोरमाटी भाषा गौरव दिन कशे सारू साजरो कररे छा? आणि ऊच प्रश्न मारे जे लोक छ उना आंगीच मारो प्रश्न छ क बापू, तमने गोरमाटी भाषा गौरव दिन म कू समजाऊं आणि कशे सारू समजाऊं? जे मनक्या आता हलदा हलदा आबे लोक बोलरो तो वो सुग्रीव राठोड। वो सुग्रीव राठोड कुण छ, काई छ, येर हमने परिचय छे का? भकमसे लोकून। पण एक सुग्रीव राठोड नामेरो एक प्राणी असो छ, गोरमाटी सारू काम करतू करतू ओर काम करेर बी पद्धत वेगळी छ। म एकच उदाहरण देतानी म आता आंग विषय पर आऊं छूं। गोरमाटी ढूंढेर छ, गोरमाटीरी वाता ढूंढेर छ, सुग्रीव काई करेवाळो? ट्रेने माई बेसेवाळो, गाडी कत जाव छ, ओते टिकट काढलेवाळो आणि ओतेती पछ वो ट्रेने माई फुरू करेवाळो। कोई गोरमाटी बोलेवाळो मनक्या दिखायो क वोन पूछेवाळो, आता टांडो कत छ? आणि पछ उतर जायवाळो। पछ उतर जायवाळो। आणि काम करतू करतू लारे ओर जवळपास 15-16 वर्ष डगर गे छ सुग्रीवेर। आणि सुग्रीवेन गोरमाटी भाषा बचणो का गरजेर भाषान सौंदर्य दिनो। जे गोरमाटी भाषा शब्द शब्द ढूंढतानी वो शब्देन लिपिबद्ध करेरो काम जे मनक्या किदो, वो मनक्यान ओरे हाट माई कने सन्मान कोनी मळो। आणि आज भी ओरो सन्मान कतरा कोन मळरो छ, हमार हमने मालम छ, का क जाणेवाळ लोकच जाणत, काई टीकाकार आज भी जीवते छ। परंतु जे मनक्या ये समाजेरी भाषा बचणो, ओरे सारू काम किदो करतानी ओरो सन्मान वेणो करतानी लारे सालेती सुग्रीव ये गोरमाटी गौरव भाषा दिनेर कार्यक्रम लेरो छ। आणि वो कार्यक्रमेम महाराष्ट्र भरेती लोकून बुलारो छ। वो कार्यक्रमेम महाराष्ट्र भरेती जण बुलारो छ। आता अतरा सन्माननीय लोकूर आता सन्मान हुओ। पण जे कार्यक्रमेरो मुख्य, जेरे माते माईती वात निकळी, जे छे काई अहोरात्र प्रयत्न कररो छ, वो सुग्रीवेरो सन्मानेरो केनी हमने सुचो। आणि वो सुग्रीव येच वात करच। काम करच, पण वो कामेरो श्रेय कनाई लेनी। काम करच, वो कामेरो श्रेय कनाई लेनी। लारे जन्मदिनेन दिल्लीती पामणो बलायो, वो दिल्ली पामणे छे काई 18,000 रुपया विमाने टिकट काढो सुग्रीवेर माते पर। आणि 18,000 रुपया जे छे नी, ई काई छे, हम जे ओन देखाछा, हम जे ओन देखाछा, ऊज ना देखाछा तो ये 18,000 रुपया काई छे जा। आणि असे मनक्यान जर तम न संभाळते वियो, गोरमाटी जर असे मनक्यान न संभाळते विये, तो येरे उपरेन हमारी लायकी काई छे जकोण सिद्ध वे जाय। करतानी तमार हमार जबाबदारी छे, असे मनक्यान संभाळतानी ये समाजेन आपणे आंग ले जार काम करणो लागे। अब म गोरमाटी भाषा ऊपर 1-2 मिनिट बोलतानी म आता थांबेवाळो छूं। आपण कुणसी येरे माई लिखाछा, स्क्रिप्ट कुणसो आपण? मराठी कुणसी स्क्रिप्ट लिखाछा आपण? देवनागरी। देवनागरी, देवनागरी लिपी। भाई, आज जागा लिपी कत? जागा लिपी काई भाई? लिपी हो। मोरा वाळिंबे ओरे पुस्तके माई लखच, मराठी व्याकरणेरो पुस्तक। मोरा वाळिंबे ओरे मराठी व्याकरणेर पुस्तके माई लखच। लिपी हा शब्द लिप या धातूपासून बनलेला आहे। लिपी हा शब्द लिप या धातूपासून बनला आहे। आणि लिप म्हणजे सारवणे। लिप म्हणजे सारवणे। भाषा कू जलमे नाही, भाषा कू जलमे नाही, तो आंगाडी काई डायरेक्टच बोले बी काही लोक। सामान्य मराठी भाषारो अभ्यासक भाषा निर्मितीरो एक हो हा नामेरो सिद्धांत। भाषा निर्मितीरो एक हो हा नामेरो सिद्धांत। वो सिद्धांते माई हनू कच क भाषा कू तैयार हुई बा। हम तो सभी बंदर के बच्चे थे। हमार बाप दादा तो से वांदरच रहे। वांदरेती हम मनक्या हुये, ओरेती कोई वांदर जे कतो रिस मत करजो। हम वांदरेती मनक्या वेतू वेतू जसो जसो मनक्या प्रगती हुई, जना मनक्या पहिली उना कुणस वात बोलो तो इशारेम बोलो। आत बेसो। एवढी आजो। सुरुवातीर काळे माई मनक्या इशारेम बोलो, ओरे बादे माई एक अक्षरेरो शब्द बणो। खो, पी, र, जो। अब ये शब्द तो गोरमाटी मत छानू छे, चारी वडी छ। पण ओरे अंदर म्हणजे भाषार विकास को तो कोण तमने केरो छु। खो, पी, र, एक अक्षरेरो शब्द बणो। ओरे बाद दी अक्षरेरो बणो। आजो, खाजो, पिजो, रेजो। ओरे बाद तीन अक्षरेरो शब्द बणो। आणि तीन अक्षरेरो जना शब्द बणो, जना भाषारो खूब मोठे प्रमाणे पर विकास वेगो। अब भाषारो विकास हुओ जना काई सुरुवातीन जोडाक्षर तयार वेगे बी काई? सुरुवातीन जोडाक्षर तयार वेगे काई? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी प्रभा, हानू काई जोडाक्षर हुए काई? अंगाडी जोडाक्षर कोनी तयार हुए, एक एक अक्षरे शब्द बणो, दी अक्षरेरो शब्द बणो, तीन अक्षरेरो शब्द बणो, म्हणजे सुरुवातीर काळे माई जोडाक्षर कोनी र। आणि आज भी तम गोरमाटी भाषा माई जर वेगे, आगो काई, खाल्लो काई, पिल्लो काई, डगर काई, कत जारोची, कत रेरोची, कत पिरोची, कुण आयो, कुण गो, कत गो। गोरमाटीर भाषा माही जोड शब्द नामेरो प्रकारच।